तो भाई लोग जौना बात के डर रख फाइनली आज उहे हो गल। भाई लोग लोग से बतला दी खेसारी लाल यादव के एगो गाना रख जौना गाना के नाम बटे फूल अड़हुल के। भाई लोग लोग से बतला दी ए गानवा के सुबेरे सुबेरे रिलीज कोई लो आ शाम होते होते गानवा पर कॉपीराइट स्ट्राइक मार के केहू डिलीट कर दिले बा। भाई लोग से बतला दी ए मतलब गाना के ग्लोबल म्यूजिक जंक्शन वाला डिलीट नहीं है कइले, बल्कि दोसर कोनो फेक स्ट्राइक मार के खेसारी लाल यादव के गाना डिलीट कर दिले बा। भाई लोग से बतला दी तो भाई लोग स्क्रीन पर फोटोवा लौकत हुई उहे चैनलवा वाला कॉपीराइट फेक स्ट्राइक मार के खेसारी लाल यादव के गाना डिलीट कर दिले। भाई लोग से बतला दियो चैनल के नाम मॉडर्न म्यूजिक ग्रुप मतलब कोनो ऐसा कंपनी बाटे उहे गाना के खेसारी लाल यादव के डिलीट कइले बा फेक स्ट्राइक मार के। तो भाई लोग से बतला दी ऐसा बात नहीं कि खेसारी लाल यादव के गाना डिलीट हो गल बा तो वापस ना आई, बल्कि बहुत जल्द वापस आ जाई। भाई लोग वीडियो ही बनावता नहीं आज हम, और हो सके तो हमें वीडियो के काल अपलोड करें काहे कि अभी 12 बज गल बा, रात 12 बजता, यही से मतलब ये वीडियो के हम काल अपलोड करें। आज 11 तारीख हटे, हो सके तो मतलब 12 तारीख के वीडियो अपलोड होगी काहे कि भाई लोग शाम के मतलब खेसारी लाल यादव के जो गाना डिलीट भल बटे सांझ के भल हटे, यही से भाई लोग हम वीडियो ना बना पैनी है। अभी हम मतलब एथी कैली है तो वीडियो बनावता नहीं। तो भाई लोग तारा लोग के वीडियो काल ही देखे के मिली, हो सके जब तक ले हम वीडियो डाली जब तक ले गाना वापस आ जाए तो देखा लो भाई लोग। अगर आज ही तो बहुत खुशी के बात बाटे कि यार खेसारी लाल यादव के तो पहिलका एगो देवी गीत मतलब ये साल के पहिलका देवी गीत रखटे यार केहू वापस आवे के चाहिए। तो भाई लोग यार कमेंट करके बताओ लो कि मतलब जो डिलीट कैले बाटे ये मतलब ग्लोबल म्यूजिक जंक्शन वाला के हाथ बा कि ना। तो भाई लोग मिलल जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।